वो आजकल कहाँ हे? स्टेज में तीजन बाई ल देखबे, एक झन हवय, ओकरे सेती ज्यादा मान बढ़ गे। मान बढ़े के कारण वही कि मैं अच्छा पढ़े लिखे हूँ, कि अच्छा रूप रंग वाली हूँ, ऐसे बात तो नहीं। पर मोर छत्तीसगढ़ी जो वेशभूषा है, यही ऊंचाई लेके पहुंचे है। जब मैं पहिन के निकलता हूँ तो जतका कलाकार आए रही, सबके नजर मोरे ऊपर रही। काबर कि हमर छत्तीसगढ़ के जो पहिनावा है, एक ठन अंगरी अंगूठी मन ल ओमन देखथे, हाय कतेक सुंदर, कतेक सुंदर, कतका गरू है, देख हमन पहिर के देखबो। अब पहिर के देखे तो मन चले नहीं सके, पूछ ले मन। मोर करधन बहुत मोटा है, बड़े बड़े कड़ी के पहिने नहीं सके, तोड़ा ल पहिर के रेंगे नहीं सके। तो मतलब एकर हमर छत्तीसगढ़ के जो पूरा पूरा पहचान, हमर मन के वेशभूषा, जेकर आधार से तीजन